अरे देख लो दुअरिया पक्का लिखल बा। अरे देख लो अतवार लिखल बा, ई सोमार लिखल बा। तहरा बहिना के कोड भाषा में समझावेली सर। आबूची यार बूचिया कालू को लेवा जाई। छुप नहीं सकता है क्या? ये सही बात है जी? सही बात है। क्या क्या आवाज निकाल लेते हैं? कौन कौन सा जानवर का आवाज निकाल लेते हैं भैया? हमारा मतलब कि अंदर लागी कि हम इनकर निकाल सकते नहीं। हाँ तो उनको हम निकाल देनी। निकालिए तो। अब देखिए बकरी के अगर बोका हुए मार दिलस बकरी के तो बकरी टैलेंट छुप नहीं सकता है, कितना ही छुपाइए टैलेंट नहीं छुप सकता है। और क्या क्या आवाज निकाल लेते हैं आप? अब भाई मुर्गी भाई हाँ ठीक। भैंस अच्छा बिल्ली तो ठीक। अब पाड़ा तो तू साला वैसे गरज जला सा ठीक। और जैसे कि आदमियों दो चार गो हमारे गांव बताओ तने मोए लोग हीरो कलाकार के हाँ हाँ बताइए। हाँ बता देते हैं आपके। ई काम अभी कोनो कलाकार निखन कइले जौन हम काम करें नए सोचे नहीं। जैसे गांव में आदमी ना होखेला तो गांव में बूढ़ियन के हम नकल करें। जैसे बूढ़ी बोल दिली सब तो हमारे गांव में बड़ी बड़की माई लगेली। तो हम जब भेटाई तो कहे का ये नतिया का हाल बा, तहनी के सुधर गइल बाड़ो सकी बिगड़ गइल बाड़ो रे दादा कुकरी आवेले बहुत बढ़िया लगेला। जैसे कोई दुल्हन का शादी होता है, किसी लड़की का शादी होता है तो जब जाती है घर से तो कैसे रोती है? ये भैया अरे कहाँ पूछ देला ये दादा जीवन में साला। अच्छा तो एक बात रहो जब पूछिए दिए छेड़िए दिए हमको तो आज हम छेड़ ही देते हैं। अब बुरा मत मानियो लो भाई लोग। ये कॉमेडियन हमने कहीं जा लड़की रोली सा मतलब माई कोड भाषा में समझावेली सर। आबूची यार बूचिया कालू को लेवा जाई। कैसे गाना गाती है सब औरत शादी ब्याह में? कैसे गाना गाती है सब? अच्छा औरत मतलब शादी ब्याह में कैसे गाना गाती है? अरे देख लो दुअरिया पक्का लिखल बा। अरे देख लो अतवार लिखल बा, ई सोमार लिखल बा। तहरा बहिना के चोर चोर भत्तार लिखल बा, तो नहीं देख लो। हाँ कुत्ता किस तरह बोलता है? आय दादा कुत्ता कुकुरा के ना। कुकुरा कैसे बोलता है? अच्छा कुकुर ना बोलनी है अभी बकरिया बोका के बोलने हैं। आय दादा वो तो कुकुर के तो पीली पाला बाणा सा। अब देखिए कुकुरों में क तरह के कुकुर बाणा स। हाँ एगो देसीला बाणा स, बेलायती बाणा स, डॉगी बाणा स। कुकुरो लाख लोग में बेचाता न स। आदमियों में कुकुरे बनी जाए। अरे गौवा में सब कुकुरुआ नहीं खा सब कुतुआ। हाँ कुकुरा ये तो माना जाइब तो देखिए से तो मान लो कि कोने को टोला के होला कोने में एरिया बा भाई। अच्छा हाँ अब दूसरा में तो एगो देखिए कुकुर कहते हम दिमाग चारू ओर लगावे ओकरा में। जैसे एगो पीला एगो पीली रही ओकरा में माथारा पीली रहेली स। उ पहले ओकरा के बोलाई दी तो ओकरा के मतलब कि एगो पीलिया जब बोली नु तो ओकर पीला बा पीछे आ जी हंस पीला बा आ जी हंस। तब वो पूछे सा मैंने दिखाई कि खून से आवा तो दूसरा एरिया में घुसल बा ठीक बा। तो करा के तब वो देखी तब दोनों से वही में एगो बदमाश हमने लेखा लड़का घूमत रही हमने जैसे गांव देहात देखते वहाँ पाइट पानी वही में एगो उठा के चेका मार देंगे पीली के नो। खेला तमाम। अच्छा बाबा आपको किसी से प्यार हुआ है कि नहीं अभी तक? कालई की तो
काची से प्यार होला, लड़का से प्यार होला का? एगो लड़की है ना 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 तो केकरा से प्यार होला बताई, केकरा से प्यार हो एगो सकता? संजू फिल्म देखले रहन संजय दत्त हाँ हमें वो संजय दत्त बोले थे हाँ कि हम 300 लड़की कुछ पार करते हाँ। हैं। 300 मतलब नहीं समझे। मतलब संजय दत्त बोले थे कि 300 लड़की हम पार कर दिए हैं, तो शायद हम संजय दत्त से कम ना हैं। हाँ ताकि प्यार अभी अब एके गो से बा। हाँ हाँ जे संगे रहेला, हाँ। बाकी अब चाहतन कि ये लास्ट ये एंड रह जा।